एक तरफ जहां पूरे पश्चिम बंगाल के साथ साथ आसनसोल, दुर्गापुर, शिल्पांचल में भी श्री राम नवमी को लेकर व्यापक स्तर पर तैयारियां की गई है, वहीं श्री राम नवमी से ठीक एक दिन पहले पांडेश्वर विधानसभा क्षेत्र में अलग ही नजारा देखने को मिला। दरअसल पश्चिम बर्धमान जिला तृणमूल कांग्रेस के अध्यक्ष और पांडेश्वर विधानसभा क्षेत्र के विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती ने जय सिया राम लिखे झंडों का वितरण किया। शनिवार को बंकोला कम्युनिटी हॉल में यह कार्यक्रम आयोजित हुआ, जहां विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती ने न सिर्फ श्री राम नवमी कमेटियों के बीच जय सिया राम लिखे झंडों का वितरण किया, बल्कि लगभग 170 श्री राम नवमी कमेटियों को आर्थिक सहायता भी प्रदान की गई। श्री राम नवमी के उपलक्ष्य में विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती के इस पहल की जमकर सराहना हो रही है और इसे काफी महत्वपूर्ण भी माना जा रहा है। इस मौके पर विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती ने कहा कि पश्चिम बंगाल एक मातृतंत्र प्रधान समाज है। जब श्री राम नवमी के आयोजन में केवल पुरुषोत्तम श्री राम का नाम लिया जाता है, तब सीता मैया को दरकिनार कर दिया जाता है, तो उसमें एक प्रकार का अधूरापन झलकता है। उन्होंने आगे कहा कि जैसे हम राधा कृष्ण और लक्ष्मी नारायण कहते हैं, वैसे ही श्री राम के साथ माता सीता का नाम पहले आना चाहिए। इसलिए उन्होंने जय श्री राम की जगह जय सिया राम के नारे को प्राथमिकता दी है और जय सिया राम लिखे झंडों का वितरण किया है। देखुन सारा बांग्लाয় অত্যন্ত শান্তির সঙ্গে রামনবমী উৎসব পালিত হবে। বাংলার মাননীয় মুখ্যমন্ত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায়ের নির্দেশ অনুযায়ী আমরাও সমস্ত রামনবমী কমিটির সঙ্গে আছি। তাদের যা সাহায্যের প্রয়োজন আমরা সঙ্গে আছি। আমরা দেখছি যাতে শান্তির মধ্য দিয়ে রামনবমীর আখড়া বেরোয়। আমাদের ধর্মের ঐতিহ্য, আমাদের ইতিহাস তা আমরা তুলে ধরব এবং আমরা শ্রী শ্রী বজরংবলীর পুজো করব এবং চলে আমরা সমস্ত রামনবমী কমিটিকে আমরা বিশেষ আমরা ঝান্ডা তৈরি করেছি, সেই ঝান্ডা উপহার দেবো। সেই ঝান্ডাতে লেখা আছে, কারণ যেমন রাধা কৃষ্ণ, হ্যাঁ, আগে মায়ের নাম পরে দেবতার নাম, সেরকমই আমরা আমাদের সীতা মাইয়াকে আগে করে আমরা এবারে পাণ্ডবেশ্বর বিধানসভায় আমরা জয় সিয়ারাম আমরা ঝান্ডা দেব এবং সবাইকে আমরা এই ঝান্ডা উপহার দেবো এবং পাণ্ডবেশ্বরের আকাশে রামনবমীর দিন এই ঝান্ডা উড়বে এবং সেই ঝান্ডা সাম্প্রদায়িকতার বিরুদ্ধে লড়াই। এই ঝান্ডা বাংলার সবাইকে নিয়ে, বাংলা কৃষ্টি সংস্কৃতিকে মেনে নিয়ে ঝান্ডা আমরা রামনবमी पालन করব। वहीं विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती के इस प्रयास को लोगों द्वारा जमकर सराहना की गई और इसे सामाजिक समरसता, संस्कृति की सम्मान के दिशा में एक सकारात्मक कदम माना जा रहा है। संजय भंडारी के साथ रामबाबू यादव की रिपोर्ट, पब्लिक टाइम्स। আর ভাড়া বাড়ি নয়, এবার আপনার নিজের স্বপ্নের বাড়ি গড়ে তুলুন। আপনার স্বপ্ন পূরণের সঙ্গে ও দূষণমুক্ত খোলামেলা পরিবেশের নতুন ঠিকানা আনন্দ নিকেতন, কুমারবাজার, বক্তনগর রোড, রানীগঞ্জ। এখানে রয়েছে 2 এবং 3 BHK অ্যাপার্টমেন্ট। মাত্র 1 কিলোমিটার দূরত্বে পেয়ে যাবেন মার্কেট, স্টেশন, ব্যাংক, স্কুল ও হসপিটালের সুবিধা। সন্নিকটে জাতীয় সড়ক বাঁকুড়া মেদিনীপুর হাইওয়ে। মাত্র 1 লক্ষ টাকায় বুকিং করুন আপনার স্বপ্নের বাড়ি, থাকছে ব্যাংকিং লোনের সুবিধাও। তাহলে দেরি না করে আজই যোগাযোগ করুন এই নম্বরে 033419033330, 8617877725, 9333107047।